पाँच काटुची पाँच काटुची देखो चुल्लू पाँच कटाऊँगी देखो आसला खेणवा को जाऊँगी मम्मी भी आसला पाँच फड़ी की ना ना देखो ना मम्मी एबे एटी चुली लिपुची ता ऊपर क्या लिपाऊँगी छेती में कहते ना लिपाऊँगी तुम्हें लिपाऊँगी हो ताई तो निया नहीं देवे लिपा अदा दे हो गले साजिब भी अल्प रहा देखो बाबा ये बस हाँ देखो मम्मी ए हाँ पापड़ अब छणा हो देखु हाँ हाँ मोर तो प्रिय पापड़ ताको पापड़ होदेलु कहीं अरे ହେଇଗଲା ना ना ସେଥିରେ କରେ ତୁ ବାଗ ହଉନି निद लगुला खाइए बोली थोड़ा पड़े आयुष ये बसा मुझे खोज खाइबा टाइम है खाइए को हाँ कौन है कौन कहले तो माड़ खाई नहीं बाड़े मतलब 5 टका दे कुरकुरी खाई 5 टका मना कर कुरकुरी खाइबा को आओ मना है थी हाँ कुरकुरी खाए बारंबार की मना होची कुछ कुरकुरी खास खाए सब गोटे पैसा मांगला सी बस रागेरा खाइबा टाइम मैंने कांद हो मैंने टिके नागर बड़ बड़ कांद होला कुरकुरी खाए भात खाइबा टाइम टाइम के 1:30 टाइम है भात खाइबा टाइम है किसी कुरकुरी खाइबा भात खाई चल कुरकुरी खाओनी के मना कर कुरकुरी खाइबा मना कर ना नहीं भात खाई सारे कर जो कथा भात खाइबा 1:30 टाइम है आउरी माड़ हम हाँ खाइबा गुड़ाक हो माने एत राग कुरकुरी खाइबी मैंने खाइबी डाकुची ना बाबा डाकुची कुरकुरी खाइबा बोली केमती कांदुची दुष्टटी डाकिबी बाबा को कहबी माने कुरकुरी खाइबा बोली केमती कांदुची दुष्टटी हां खाइबा गुड़ाक
ସବୁବେଳେ ଗୋଟେ କୁର୍ତ୍ତୀ ହେଲେ କ'ଣ ଭଲ ଆଉ ମାନେ ମନେ ରଖି କୁର୍ତ୍ତୀ ସରିଲା ଗାଧୁଆ ଝିଅକୁ ବାଲି ରଖିଥିଲି କ'ଣ ହେଲା? ବାଲି ବାଲି ସେଇ ବଡ଼ ଥିଲା ବାଲି ଥିଲା ଥିଲା ସରିଯାଇଛି ସେ ସରିଯାଇଛି କି ଆୟୁ ସାଇକେଲ କ'ଣ ଏମିତି ହେଇଛି ସାଇକେଲ ଚକ ପୁରା ଖରାପ ଥାଇକି ପୁରା ଯାଇଛି ସାଇକେଲ ଚକ ନଷ୍ଟ ହେଇଯାଇଛି ପୁରା ଖାଇପାରିଲଣି ଖାଇଲଣି ଟି ଆୟୁଷ ଖାଇବା ହେଇନି ଖାଇବନି ଆଉ ତୋ ସାଙ୍ଗରେ ଖାଇବେ ମୋ ସାଙ୍ଗରେ ଖାଇବ ମାନେ ଅରୁଆ ଡାଲମା ହେଲେ ଆୟୁଷ ମାନେ ମୋ ସହିତ ଖାଇବେ ସେ ଯାହା ବି ଯେତେ ଖାଇଲେ ବି ସାଙ୍ଗରେ ମୋ ସହିତ ଖାଇଲେ ତାଙ୍କୁ ଟିକେ ଭଲ ଲାଗେ ଖାଇବା ପାଇଁ ସେ ଯୋଗୁଁ ଆୟୁଷ ସେଠି ବସିଲେନି ସେ ମା' ଖାଉଛନ୍ତି ତାଙ୍କର ବାବା ଭାଇ ଖାଉଛନ୍ତି ଆଉ ବସିଛନ୍ତି ଆଉ କେତେ ଭାତ ବାଢ଼ିଛି କେଉଁଠି କେତେ ଭାତ ବାଢ଼ିଛି ଅଳ୍ପ ଭାତ ତ ଦେଇଛି ଆଉ କେତେ ଭାତ ଦେଇଛି କାହିଁ ଯେ ଭଲ ଲାଗିଲା ଏଥର ଖାଇବାକୁ ମୁଁ ତ ଏତେ ଖାଇଲି ତାର ଟିକେ ପେଟ ମାନେ ପୋଡ଼ିଲା ଭଳିଆ ଲାଗିବ ଏଇ ଯେଉଁ ଲେମ୍ବୁ ମାନେ ଚକଟା ଦେଖୁନାହାନ୍ତି ଲେମ୍ବୁଟା ମାନେ ଚକଟିଲେ ଆୟୁଷକୁ ବହୁତ ଭଲ ଏଇ ଲେମ୍ବୁ ହେଇଛି ଲେମ୍ବୁ ଆଉ ଲଙ୍କା ଆଉ ଆଳୁ ଖୋଇଦେବ ଏଇ ଚକଟା ହେଲେ ବହୁତ ଭଲ ଲେମ୍ବୁ ଆଳୁ ଚକଟା ବହୁତ ପ୍ରିୟ ଆୟୁଷ ମୋର ଏହାକୁ ପ୍ରିୟ ଭାତ ସହିତ ଅରୁଆ ଭାତ ଡାଲମା ଆଉ ଆଳୁ ଚକଡ଼ା ଲେମ୍ବୁ ଖାଲି ଆଳୁ ଲେମ୍ବୁ ଲଙ୍କା ଭଲ ଲାଗିବ ମୋ ସହିତ ଖାଇଲେ ତାଙ୍କୁ ଭଲ ମମ୍ମି ଏବେ ମୋତେ ଖାଇବାକୁ ଦେବା ଖାଇଦେ